आता खबर विस्तारान. विधानसभेच्या दुसऱ्या दिसा काँग्रेस आपल्या मुद्द्यार ठाम. काँग्रेसीन केल्ल्या बोवाळाक लागून सभापतीन विधानसभेचे कामकाज सोमार मेरेन स्थगीत केले. आरडीएक्सको ब्युरो रिपोर्ट. ऐकात माझे एकूच मिनिट दिवू शकतात. पापलेट आणि बाकीचे किती असतात पण लहान भुरग्याक नुसती दितात कित्याक काटो लागतो ऐकात तुम्ही एक मिनिट ऐकात माझे ते असली नुसती आता तुम्ही एक मिनिट ऐकात माझे खेळनाकात टाइम दिया. परत एकदा ऐकात माझे तुम्ही आता जर पण ऍडजस्टमेंट मोशन तुम्ही काल हाडलेले तुम्ही आता डायरेक्टली माझा क्वेश्चन अवर्स असा हाऊसाचो तो डिस्टर्ब करता. क्वेश्चन अवर डिस्टर्ब करून चलचो ना. तुमका आता हांव परत दिवू तुम्ही घेतात तुम्ही दिया हांव विचार करता अकॉर्डिंग टू द रूल. काल दिल्ले तुम्ही कित केले अकॉर्डिंग टू द रूल अशी करून हे करनाकात ना. टू टाइम हांव तुमकां परत सांगता तुमकां त्या विशयाचेर डिस्कशन जाय आसात. टाइम टू टाइम कायद्याचे बोर्ड दवरून तुम्ही मोशन डिस्टर्ब करता. आमचो प्रश्न फक्त आमदारांचो प्रश्न नाही, गोयच्या जनतेचो प्रश्न 15 लाख लोकांचो प्रश्न. स्पीकर हांव सांगता स्पीकर सर एक लक्षात घेयात. जेन्ना दिल्ली असेंब्ली आम्ही 22 दीस तुम्ही अनाउन्स केली त्याची तुम्ही 4 दिसाची हाडली. आम्ही सहकार्य केले. अन्य विरोधी पक्ष सहकार्य नेते केले. तुम्ही रूल धरून उलयात. आम्ही जर बेश्टी तुम्ही आज खंयच्या रुलानुसार तुम्ही सांगतात. तुम्ही प्रश्नोत्तराचो तास खंयच्या रुलानुसार डिस्टर्ब करतात. स्पीकर सर तुम्ही उलोवपाक दिनात. तुमकां तुमची नदरे हाडून दिवं शकता. बीएससी मिटिंगेक तुम्ही एक मिनिट ऐकत. बीएससी मिटिंगेक जेन्ना 22 दिसाची असेंब्ली एकच मिनिट अलाव करा ऐकपाक उलोवपाक. 22 दिसाची असेंब्ली जेन्ना माननीय मुख्यमंत्र्या खातीर आरोग्या विशयक तुम्ही जो हे मानून घेतले कितें आम्ही मानून घेतले. आम्ही अन्य विरोधी पक्ष नेते चुकीचे सांगू नका. आज बेश्टू करना आम्ही चुकीचे सांगू नका. आम्ही 22 वयल्यान 22 मानून घेतले. आम्ही हाऊस बेश्टी हे करनात. आय एम ऑन माय feet. Sit down all of you. Sit down. We want question hour. तुम्ही बसून घ्यात. We want question hour. रॉंग कित्या माननीय मंत्री बसून घ्यात. We want question hour. मी मानून घेतो रॉंग कित केले. आम्ही मानून घेतो रॉंग कित केले. सभागृहाचे कामकाज दंपारा 2:30 पर्यंत तहकूब करता. शो दाखव. सभागृहाचे कामकाज दंपारा 2:30 पर्यंत तहकूब करता. हेल्थाचो प्रश्न आसा तो हांव परत तेच सांगता. परत तुम्ही हाऊस डिस्टर्ब करता. परत सांगता हांव तुमकां विनंती करता की तुम्ही हो एका प्रिफरन्स दियात. तुमकां हांव परत पहिली सांगता प्राधान्य दियात. ना तुम्ही तुमचो स्पीकर प्रस्ताव साहेब मांडिना. कालच्यान परत तेच सांगतात. सगळ्या प्रश्नाची उत्तर आमकांय जाय. श्री प्रवीण आज जाते. प्रायव्हेट मेंबर्स डे आमकांय विचारपाक जाय. प्रवीण प्रायव्हेट जाते. मेंबर डे पहिलो दीस मुजो आसा. पहिलो प्रवीण जाते प्रस्ताव मांडात. आसा. आज प्रवीण पहिल्या जाते रेज्युलेशन प्रस्ताव मुजे आसा. मांडात. आज प्रायव्हेट मेंबर डे पहिलोच रेज्युलेशन मुजे आसा. प्रायव्हेट मेंबर डे आसा. लेट देम अलाउ. Recommend देखून हांव comments तुमची to make विनंती करता immediate की arrangements. to तुम्ही upgrade the हाजर status पहिले of काम the करा. primary health फॉर्मॅलिन center बंद कराव काय जर म्हणणार. उलोवप पयलीं मान्य जाती जावं उलयात. to community health center as it is having असो सिरियस विषय तुम्ही Divert around करू शकना. 50,000 to Serious 60,000 population under its jurisdiction. How प्रायव्हेट sir. घालूंक सोदता कारण आमचे मागता आमचे सर्वांत कारापूर पंचायत काय यंत्रणा ना. हाज्यान इन अँड अराउंड 40 ते 50,000 लोक थंय रावतात. डायवर्ट करनाकात. आज हा विषय डायव्हर्ट आज करिना. परत एकदा आमची गरज सांगता. आसा. हा विषय डायवर्ट हॉस्पिटल करनाकात. अपग्रेड जावपाची प्रायमरी हेल्थ सेंटर आरोग्याचो प्रश्न हो. कम्युनिटी दिवंक जाय. आयज त्याच्याची थंय आतां 4 वर्सां जाली. हे आसा. थंय ज्या लोकांच्या ऑपरेशन थिएटर आज बंद आसा. ऑपरेशन Nothing will go on record other than the business. Only the business. सपोर्ट करून जाय आशिल्लो. तर हो प्रश्न फक्त विरोधी पक्षाचा हांव रिक्वेस्ट करता की बाबा ऑनरेबल मिनिस्टरान हाजेर लक्ष घालचें म्हणून. या सभागृहाचे कामकाज हांव सोमार दीस 11:30 पर्यंत तहकूब करता.